ओहिना देखाई छोगे छौरी वो देखा दे कि जेतोगे गे देखा ना बेसी ने ऊपर देखे रे छोरा नोट ठीक नहीं है तोरे सबटा ओहिना देखाई छोगे छौरी वो देखा दे कि जेतोगे और कहां कोई बाजे छै कुछ देखै छै लाखों हजार और कहां कोई बाजे छै कुछ देखै छै लाखों हजार गे हमर पारो तनी लहंगा अपन उघारो गे हमर पारो तनी लहंगा अपन उघारो अपन उघारो रिकॉर्डिंग स्टूडियो तनी लहंगा से देखल जेते अच्छा? पहले उठाबे तू लहंगा आगे से देखल जेते पहले उठाबे तू लहंगा आगे सुने सुधीर मनोज तू अपन भाषा के तोने सुधार सुने रे श्याम सबरी अपन भाषा के तोने सुधार गे हमर पारो तनी लहंगा अपन उघारो गे हमर पारो तनी लहंगा अपन उघारो किया हाथ लगाब छोही रे घघरी पर नमरी उड़ाब छोही रे पैसा के घर में देखाब नया मुंह के तने संभाल पैसा के घर में देखाब नया मुंह के तने संभाल गे हमर पारो तनी लहंगा अपन उघारो गे हमर पारो तनी लहंगा अपन उघारो सुधर जो ने तो पिटा जाइए।